ज्यूकर यो फूक्या है ना, न्यू फूक देंगे। क्यों कर रही है माँ तू इसा? तेरे ते हजार बार नाट्या गया है, अक तू नहीं खेलेगी तो नहीं खेलेगी। नौकरी के बारे में तो भूल ज्या, समझी? माँ, तन्ने दाऊ बेरा है, मेरा बचपन का सपना है यो, और इस खातर मन्ने मेहनत भी कर राखी है। तू न्यू क्यां तै करण लाग रही है माँ? एक बार मेरे कानी तो देख के सोच। बिना बात के सपने मैं पूरे ना होने दूं, समझ गई? अरे माँ। और या बात अपने भेजे में तू अच्छी तरिया बैठा ले। न्यू कहा करे, औलाद के सपना खातर तो माँ खुद ने भी बेच दिया करे। फिर तेरा के हो रहा है? तेरे ते इसा के मांग लिया मैंने? माँ के सामी ने इतनी बोलण की तेरी औकात ना है, और बोलै मन्ने। तन्ने डर ना लगता थोड़ा बहुत भी? डर कोना लागे? तन्ने दया ना आती थोड़ी बहुत? इसने डर कोना लागे, इसका डर खत्म हो रहा है, इसका डर ल्याणा है। जब डरेगी या, ये आंख से ना, ये आंख मैं काढ़ लूंगी, ताकू गेल्या तत्ता करके न। समझ गई? और के तू न्यू कह है कि माँ, माँ सिर्फ अच्छाई में। कोनी माँ तू अच्छाई में, जमा भी कोनी अपनी औलाद की अच्छाई में तू। और आज तो मन्ने इसा लागे, काश मेरे बाबू की जगह उस दिन तू मर जाती। हाँ, हाँ, मारेगी तू इसने। क्यों बाहर जाके तू गुलछर्रे उड़ावे, या रोक ला दे तेरे पे? जब तो मैं इसने भूंडी लागू हूँ, जब तो मन्ने मारणा चाहवे है, पर तेरे कह्या तो मैं मरूँ कोन्या। जितना तू मन्ने मरूँ मरूँ करेगी ना, उतनी मेरी उम्र बधै है, समझ गई? बढ़ी जाओ न्यू ए उम्र, मेरे ना की तो रोज मरने लाग रही है माँ तू। तेरे में कोई ममता ना है मेरे ना की। इसकी हिम्मत देख, कितनी तेरे सामी बोलण लाग रही सै या। या बोलती कोन्या, इसमें इसका भाई बोलै है। और एक बात और ध्यान तै सुन, जै तन्ने इस बारे में एक शब्द भी मुंह तै काढ़ दिया ना संदीप आगे, तो न्यू सोच लिए, इब तो या हालत करी है मन्ने, कट्टे में घाल के और कुत्त्यां ने खुआ आऊंगी किते जाके न, बेध भी नहीं लगण दूं। तू गई तो गई कड़े, इज्जत तै रह, इस घर में रह। जै तन्ने उत्पात मचाया तो मैं भूल जाऊंगी तू मेरी बेटी है। माँ, डट जा एक बार, इसने एक मौका दे, और जै या ना मानी तो मैं तेरी गैल आई सूं। इसकी रोटी पानी बंद, किमे नहीं देना इससे, ठीक है? इसको ऐसे लफेड़े मारूंगी मैं, मर जाएगी, बनेगी या लगेगी फौज में। माँ के मरण के सपने देखण लाग रही सै। अरे बेटी है तू, बेटी है क्या तू? चले, बंधी रह थोड़ी हाण आड़े, 1 घंटे में खोल दिए। यो तो दोष है मेरा, अक मैं एक बेटी हूँ। जे बेटा होती ने, तो सब मेरे सपने पूरे करण में मेरी मेहनत ने सराहते, मेरा साथ देते। छोरी होण का इतना बड़ा जुर्म हो गया, जिसकी सजा भी उतनी ही बड़ी है। कित जाऊं मैं बाबू? बेटा, के बात होई रे? गुल्लू, अरे के बात होगी बेटा? चोट क्यूकर लागी तेरे यार? हैं? बाबू। अरे पेपर तेरा के टाइम होया है यो? के लागे तेरे? मन्ने बता ते। कोनी होया बाबू पेपर। पेपर छोड़ तू, पेपर ना, तू न्यू बता तेरे चोट क्यूकर लागी? बाबू, पेपर देण जाऊं था, वो मोटरसाइकिल के ब्रेक फेल हो गए और वो एक्सीडेंट हो गया मेरा। अच्छा। घणी तो नहीं लागी और किते, पैर पूरा कर? भाई, मेरे दुख इस चोट का कोन्या, मेरे दुख तो इस बात का है, मैं पेपर ना दे पाया बाबू। बावळा बेटा। जब मैं पेपर दे पाऊँ ना दादी, इब कल क्लियर होए जावै और मैं फौज में लाग जाऊँ बाबू, पक्का। अरे बेटा, फौज में इब के नहीं, तू अगले साल लाग जाएगा, पर जे तेरे किमे हो जाता तो म्हारी गेल्या के बनती? मेरा बेटा सही सलामत घर ना आ गया ना, मन्ने तो इस बात की खुशी सै ना। हाँ बेटा, ठीक कहे तेरा बाबू। अर तू तो म्हारा चिराग सै ना, तन्ने देख देख तो जीवां। अर जे तेरे किमे हो जांदा ना बेटा, हम तो किते जोगे ना रहंदे। मन्ने तो इसा लागे बाबू, अब भगवान चाहंदा है कोनी मेरा सपना पूरा होवे। किसी बात करण लाग रहा बेटा, सारे काम होंगे। पर इसका ऑर्डर बिना के मना होया करे, आपां तो कठपुतली सां मालिक की। आ जा। नू बतांदा थी, एकदम तो ब्रेक फेल कुकर हो जाएंगे मोटरसाइकिल के? बेटा, मशीनगरी सै, अर मशीनगरी का के बेरा, कोड में के कमी आ जा, होगी खराब। तन्ने बेरा होए तो घर ने चेक कर ले, क्या ना जावे था उस पे। लेकिन बेटा, होनी होण ने बण्या करे, अर टूटी का बूटी नहीं होया करती सै। म्हारे कर्म में बेटा यो साल का नुकसान लिख्या था, लेकिन खुशी या है म्हारे भाग में म्हारा छोरा सलामत भी तो लिख्या था ना। एक काम तो करियो बाबू। हाँ बेटा। वो लक्की के रुपये दे के आइयो, वो एक्सीडेंट होया ना, वो लक्की आ गया था दादी। कोई बात। लेके गया था मन्ने अस्पताल में। भला हो लक्की का, मैं लक्की ते भी बतला आऊंगा। और एक काम कर माँ, बाई ने भीतर ले जाके और गरम दूध करके थोड़ी हल्दी गेर के पियाइए इसने, इसके जख्म में आराम मिलेगा। जा। हे परमात्मा, तेरा लाख लाख शुक्र सै, ना तो मोटरसाइकिल दो पहिया की के सवारी होया करे, हथेली पे जान होया करे, लेकिन छोरा मेरा न्यू का न्यू सलामत आ गया। तेरा लाख लाख शुक्र सै, इस छोरे के ऊपर मेहर बनाई राखिए, मेहर बनाई राखिए। धर दे इस फोन ने साइड में। फोन तो धर दूंगी, यो डब्बा किस खुशी में? पहले मुंह मीठा कर, पाछे बताऊंगा अगली बात तो। बात तो बढ़िया ही पाओगे, जिस हिसाब से डब्बा लेकर आया ना, कदे लेकर तो ना आवे तू। हाँ। बता दे इब। प्लान सक्सेसफुल होगा अपना। सच्ची? पर रोण धोण की आवाज तो ना आती। इब्बे मरया ना है, पर पेपर भी ना देण पाया। फेर के प्लान कामयाब होया, जब वो मरया ही कोन्या तो? अरे पागल, तन्ने बेरा के कै जगह तो फुट्टा पड़ा है, और रोण लाग रहा था, पेपर ना देण पाया तो। अरे फुट्टा ओड़ा तो ठीक हो जागा, वो तो मरना चाहिए था। मेरे तो जब कालजे में ठंडक मिलेगी, जब वो ऊपर चला जाएगा। यो काम भी हो जागा, इब्बे कुण से हम मर गए। अच्छा, तन्ने तो वादा करया था मेरे ते, अक यो काम तो मैं पूरा करके छोड़ूंगा। अरे वादा तो करया था, पर दूसरी बात बेरा के है, जुकर इनने मेरा बाप तड़पा तड़पा के मारा था ना, उसते भी भुंडी मौत मारना चाहूँ मैं इनने। इनने के कारण तो अपना घर का नाश होया था, इनकी छाती पर रह के आपां ने इनका नाश करना है। आई बात समझ में? स्याणी, नाश तो मैं कर दूंगा, पर तू मेरा साथ दे ही जाइए। और फिर सब किमे अपना, और ये ऊपर लगे। साथ तो मन्ने तेरा छोड्या ही कोन्या। तो फिर मन्ने कड़े कसर छोड़ दी, नू तो बता दे। अरे कसर ही कसर है, के करां आपां? हाथ पा धरे बैठे रवां हां। इब ती तो इनका काम बन जाना चाहिए था और ऊपर पहुंच जाने चाहिए थे ये। कौन सी देर होई सै, एकदम तो सारे काम ना होया करें। अच्छा, जब इनने अपना बाप नहीं छोड़ा, जब इनने किमे कसर छोड़ दी थी, अक कोई टाइम छोड़ दिया था? हाँ, उस तै भी 21 करूंगा, 19 कोनी करूं। मेरा नाम भी कुलदीप सै। रखा है। मैं हमेशा कहूँ तेरे ते मैं, जब तू किमे करे है ना, तू तो इस तरह बैठा रहे, जणु तो किमे होया ही कोन्या। अच्छा, ऐसी खून की होली खेल लूंगा, इनके समझ में भी ना आओगी। खेल राखी तन्ने खून की होली। जो इनका घर का मेन आदमी है ना, जिसका कदम पे उछलण लाग रहे हैं, उसने सब तै पहले लेके बैठूंगा। या बात दिमाग में नोट कर ली। तो कर दे इस काम ने, जब ये मुंह मीठा होगा इब तो ढंग से। और मेरे कालजे में ठंडक भी जब पड़ेगी, ले जा अपने इन डब्बियां ने। इसका क्या हो गया? या न्यू क्यों बैठी सै? रोण भी लाग रही है। सालू, क्यों रोण लाग रही? क्या हो गया बेबे? भाई। हाँ। रोऊं ना तो क्या करूं? मेरे प्रैक्टिस वाली जितनी भी ड्रेस थी ना। फिर क्या हो गया उन ड्रेसां का? मैं सारी। क्या हो गया, बोल। बांदरां ने पाड़ दी। अरे देख, कोड छोटी बात सै और न्यू रोण लाग रही सै। पागल हो रही है बेबे तू? एक के ड्रेस तो पाड़ी होगी, मैं तन्ने चार जोड़ी दुआ ल्याऊंगा। न्यू नहीं रोया करे। बता, ओडेक सी बात सै अर देख कितने आंसू बहा राखे सै। मेरी बेबे सै तू, और मैं तेरी गेली खड़्या सूं। तू तेरा सपना पूरा कर बस। यो सपना पूरा करण खातर भाई मन्ने इतनी मेहनत कर रखी, मैं ये पैर पीछे ना लेना चाहती। तो क्यां खातर पैर पीछे लेने हैं बेबे तन्ने? तू बस मेहनत कर और लाग के दिखा, मैं तेरे गेली सूं। और एक बात बताऊं, रोया कमजोर करे, और तू तो मेरी बेबे सै, और फिर रोण लाग रही है तू, मैं तेरे गेली रह यार। भाई, छोरी जात हूँ, किते न किते ये समाज, घर परिवार आगे कमजोर महसूस होने लग जाए। इस समाज का के लेणा देणा है, जिब तेरा भाई है, हैं? अर कौन घर का, कौन तेरे तै कोई किमे कहंदा हो ना, मन्ने बता सालू एक बार, जो उसके पायां नहीं काट दूं तो। जै कोई मेरी बेबे का सपने के बीच में आया, मैं जान तै मार दूंगा। मेरी बेबे का जो सपना है ना, वो पूरा होके रहेगा, और मेरी बेबे सपना वो पूरा करेगी, ठीक है? ना भाई, कोई कुछ ना कहता घर में तो तुम्हें। तो फिर बता, तो तू घणी नर्वस हो जा छोटी छोटी बातां पे, हिम्मत मत हार, ठीक है? ठीक। हाँ, रो ना, चल दोनों बहन भाई इकट्ठे रोटी खावांगे। मन्ने नई ड्रेस चाहिएगी। चार जोड़ी दुआ के ल्याऊंगा। और A6 का जूता देख के आया हूँ, इतना बढ़िया, प्रैक्टिस कर दिया ना, इतना हल्का जूता हो, तन्ने मजा आओगा, ठीक सै? और एक बार स्पाइक्स दुआ के ल्याऊंगा, बढ़िया आले तन्ने। आजा, तै भी बता, रोण लाग रही, तेरी खातर कमाऊं हूँ, इस घर खातर कोनी कमांदा, ठीक है? किमे खा लिया कर भाभी, हाथां में तेरे जी कोनी रह रह्या। यो बंटा देखिए, कै जगह तै फोड़ राख्या सै तन्ने। खाऊं तो भतेरा हूँ देवर, पर के करूं, लागता सा लागेगा गात में। जला जो है तू भाभी मेरे तै, है ना? जलती कोन्या, पर एक बात है मेरे मन में, तू बुरा ना माने तो पूछूं? हाँ, पूछ भाभी। देख, न्यू है, घर में तेरा भाई कमावे है और तू है सारा दिन प्रैक्टिस प्रैक्टिस करे जा है। तेरी जो एकेडमी की फीस है ना, वा भी तेरा भाई भरा है। देख, मेरे मन में तो या बात कोन्या, पर काल नै बाबू के मन में भी या बात आ जा, तो तू भी कहीं काम कुम कर ले किमे। काम खातर ए तो प्रैक्टिस करण लग रह्या सूं भाभी, अर जब लग गया ना फौज में, सारी उम्र का सुख हो जाएगा। फौज में लाग जब लाग जाइए, मैं तो बस न्यू कहूँ, इतना तो किमे काम कर ले, बस न्यू है, तेरे भाई का थोड़ा सहारा लाग जाएगा। सहारा तो भाभी, बस के बताऊं तन्ने, थोड़े दिन की बात और सै। अर असल में तो यो ब्रेक फेल नहीं हो मोटरसाइकिल के, इब करण लाग ए जाऊं। इब ती तो नू ला ले, सारा कर्जा उतर जा रहा अपना। देख, तू नू मतना सोचे, मैं कहूँ हूँ, बाकी तू अपने आप ते भी सोच ले किमे। सोच राख्या भाभी मन्ने, अर कुलदीप मेरा भाई इसा कोनी, उसके मन में कदे भी ना हो इसी बात। उसके मन में तो ना आवे, मन्ने बेरा वो इसा कोन्या, फिर वो थोड़ा सा बीमार भी रहे है। भाभी, मैं बताऊं? अर ऊं तो तन्ने बेरा है, हम थारे टुकड़्यां पे पलां हां, पर फिर भी गाम राम भी तो किमे देखे है। वो नू सोचेगा, एक भाई कमावे है, दूसरा भाई जवान हो रहा है, फिर भी अपने भाई का सहारा ना बनता। गाम का के है भाभी, गाम तो बात बनाण का होया करे, गाम की इतनी नहीं सुण्या करें। अर तू खामखा इतनी भड़क ले रही सै, किमे कोनी, चल आजा घर चालांगे। देवर, तू समझा नहीं मेरी बात ने। मैं न्यू कहना चाहूँ हूँ, थारी भलाई खातर ए कहूँ ये सारी बात, ना तो गांव वाले न्यू कहेंगे, देख, इनके के घर ना रवे है, अर ये तो किमे काम भी ना करते, सारा काम हम ही करां। देख भाभी, चल तेरे आली बात मन्ने मान ली, दो दो जगह काम में ध्यान लागे तो कोनी। इब एकेडमी में जाऊँ, प्रैक्टिस करूँ, अब काम धंधा शुरू करूँ, नू बता तू। कोई बात ना, प्रैक्टिस भी हो जाएगी। और न्यू है, जब तू काम करके आवे, रात में पढ़ लिया करिए, सुबेरा 4 बजे उठ के प्रैक्टिस कर ले, काम तो सारे हो जावे, पर नीत भी तो होनी चाहिए आदमी की। भाभी, बस इब नू लगन सी हो रही है, रोज का रूटीन बन रहा है, खामखा शेड्यूल जागा बिगड़ और काम में ध्यान लागे कोनी का, ना उरण का रहूंगा ना परण का रहूंगा। तो फिर तेरा भाई के सोचेगा? या तू कुलदीप की चिंता ना कर, ले फिर देख, फिर कुलदीप ने लिया उसे बीच में। कुलदीप कदे भी ना सोचे इसी बात। ताऊ राम राम। कुलदीप तो ना सोचे है, फिर के बेरा चाचा के मन में बात आ जा। किसे के मन में बात कोनी आवे, ठीक सै? ये सारी बात तेरे मन में आ रही सै। आगी बात समझ, घणी भड़क ना लिया कर, आजा घर ने चल। किमे कोनी हो इसा। चाला हो गया तेरे तो, किमे कहने का भी सुख कोन्या। मेरे तो गुल्लू जमा समझ में ना आ रहा, क्यूकर हो गया अब, ना क्यूकर पार पड़ेगी मेरी नोई। तू भी तो देख, मेरी माँ समझण नै तैयार कोन्या, अर भाभी, वा तो शुरू दिन तै इसी है, मेरे पे खर्चा लागणा और ये सारी चीज पसंद ए कोन्या उसने। अरे तेरी माँ तो सै ए इसी, तू तेरे भाई तै बता क्यों ना देती? अरे चल ठीक सै, वो छोला है, पर एक बात बता, लाडली कोडली सै तू उसकी, तेरे बारे में गलत फैसला कुकर ले लेगा वो? जबे तो ना खामखा डरी जा। जबे तो ना बताती वो छोला है, वो भाभी पे हाथ ठा देगा, बिना बात उसका घर खराब हो जाएगा। अच्छा। और मेरी माँ मेरे सर पे खड़ी रवे है। और वह तेरे के लिए इतना सब कुछ करण लग रही, तन्ने उनकी इतनी फिक्र है। हाँ, तो मन्ने मेरी भी तो फिक्र है। मेरी माँ 24 घंटे मेरे सर पर रवे है, और जब मैंने बता दी, उसने सुन ली ना, ये बाहर आऊँ ना कोचिंग के बहाने, यो भी बंद। अगर अपनी नौकरी ना लागी ना, तो फिर तो अपना ब्याह भी ना होना। क्यों? क्योंकि आपने प्रॉमिस यो कर रखा है, जब दोनों नौकरी लाग जावांगे ना, तो ब्याह करांगे। भगवान भी इबे कोनी चाह रहा अक अपना ब्याह हो। न्यू देखे ना, इब कल पेपर क्लियर हो जा रे, फिजिकल पहले ही क्लियर हो रहा था, लग गया, लग गया था। घर में रिश्ते की तो बात हो जा रे कम तै कम। तेरे घर का भी तो माहौल ऐसा ही है, वे भी तो ठीक ठाक कोन्या। ठीक ठाक? देख, सांचली बात का तो बेरा कोनी, लेकिन जो मेरी भाभी सै ना, इतने ताने मारे सै, इतने ताने मारे सै, वा न्यू सोचे यो समझदा कोनी, लेकिन मैं सारी समझूंगा, किस बड़ बोल और किस बड़ ना बोलती। ना गुल्लू, कुछ मत ना कहिए तू। जब तक हम कामयाब ना हो जाते ना, म्हारा दोनों का चुप रहना ही ठीक सै। सह लेंगे, जब इतने दिन सहा है तो थोड़ा और सही। मन्ने तो वा तेरे आली बात पकड़ राखी सै, किसे तै बोल के जवाब कोनी देना, करके दिखाना सै। मेरा बाबू न्यू कहा करता, एक चुप सौ नै हराया करे। आपां बोलांगे ना तो अपनी एनर्जी खराब होगी, और जो एक आधा घर का मेम्बर अपना साथ दे है ना, वो भी बंद कर देगा साथ देना। बस इबे मोटिवेशन स्पीकर है, इतना मोटिवेशन दे देगी, बस इसा जी करे है, तन्ने इबे सब किमे कर दूं मैं तो। जी तो मेरा ऐसा है करे, बस ससुरी किस्मत साथ ना दे रही। देगी, किस्मत भी एक दिन जरूर साथ देगी। अच्छा, मन्ने तू न्यू बता, आज तन्ने कै चैप्टर करे हैं? मन्ने तो दो करे हैं। नोट्स दे दे मन्ने, मेरा सच में ध्यान कोनी था। ध्यान तो घरां पड़ा था मेरा आज। जिद्दे कहूँ, माइंड ने थोड़ा रिलैक्स कर और काम पे ध्यान रख, ठीक सै? नोट्स तो मैं दे दूंगा तन्ने। और सुन, आज शायद शाम तक मेरा भाई मेरी फेर ड्रेस ल्या देगा, तड़के सवेरे तै ना अपनी प्रैक्टिस फेर शुरू करूंगी। तू टेम तै आ लिए। देख, 5-10 मिनट की तो कहंदा कोनी, लेट हो भी सकूँ, लेकिन तू चिंता ना करे, तेरी इसी प्रैक्टिस करवाऊंगा मैं, जद ग्राउंड में भाजेगी ना, 500 मीटर पीछे जो एक छोरी भी तन्ने दिख जा, मेरा नाम बदल दिए। हाँ, हाँ, बड़ बोले, ये बातां ने मारी जाइए, चाल घरां चालां। चल छोड़, मैं छोड़ आऊंगा तन्ने, तेरी बस भी लिकड़ ली होगी आज तो। हाँ, बस का तो टेम हो गया, चल फिर। कई दिन में मिले हैं, बात बात में आपां ने देख ले, टेम का ध्यान नहीं कोनी रहा। कोई ना, यो ही तो टेम इसा जेड़ा थोड़ा न्यू लागे कि हाँ, कुछ कर पावांगे, वरना घर के तो डिमोटिवेट करे। मजबूरी में बेचे है भाई अगला। ठीक सै, बता दिए मन्ने। अरे कुलदीप। हाँ चाचा। आजा बेटा, बैठ जा। आ गया तू? बैठ जा, मैं तो तेरी बाट देखूं था। बैठ जा। आज तो तनख्वाह मिल गई होगी? हाँ, तनख्वाह तो मिल गई चाचा। हाँ, ठीक सै। बेटा, एक 10 एक हजार रुपया की साथ दे, एकेडमी में पैसे देने हैं गुल्लू के। अर इब के मेरे धोरे तो बने कोन्या, या तो मैं खाला भाई ने कहूंगा, मैं तेरी बाट देखूं। बेटा, मेरी दवाई पाणी ज्यादा आएगी, फिर से मेरी देखूं मैं। चाचा, थमने खूब अच्छी ढाल तै बेरा है। मैं मानूं मन्ने सैलरी मिले है, लेकिन मेरे खर्चे भी तो बढ़ रहे हैं। अरे, इब तेरे के खर्चे बढ़ गए बेटा? अर फेर न्यू सै, भाई खातर चाहिए सै। आगे न सुन लेगा भगवान, यो नौकरी लाग जाएगा, थन्ने तो बराबर की बाजू का सहारा हो जाएगा। दादी, सहारा तो होगा ना, जब होगा, लेकिन मन्ने भी तो मेरे बालकां खातर दो आने इकट्ठे करने हैं। बेटा, फिर खर्चे तो सारे घरां में हो हैं। ले बेटा, चाले। अरे तो बेटा, जूं जूं दिन जाएंगे, महंगाई बढ़ेगी, खर्चे ही बढ़ेंगे, उस हिसाब ते भाई, अपने थोड़ा भाई हिसाब ते लाग जावे पैसा खर्च करना। पर किमे पाना है तो किमे खोना पड़ेगा। तड़के ने सरकार में साझा हो जाएगा, यो भाई लाग जाएगा, अर तो हमने सुख सै। अरे बेटा, एक घर में दो भाई सो, एक दूसरे के काम आना तो थारा फर्ज बने है। चाचा, गुल्लू का भी तो इबे ब्याह करना है, रपिये के सै किमे हाथ में? अर ऊं भी मन्ने तो उस तै न्यू कही थी, तू किमे नौकरी कर ले, तेरे भाई का सहारा बन जागा। मेरी तो मानता कोन्या, आपे बात करके देख लो, के बेरा आपके कहण तै नौकरी लाग जा। बेटी, थारे तगाजा करण ते के हो है? तम तो न्यू चाहो सो यो कोई प्राइवेट नौकरी लाग जा 15-20 हजार की, उसमें के हो था, घर का खर्चा चाले सै। अगला मेहनत करण लाग रहा, तड़के बखत तै उठ के रेस मार के आवण लाग रहा, अपनी डाइट का ध्यान रखण लाग रहा, एकेडमी पे पैसे खर्चण लाग रहे हम। चाचा, ना तै अर ठाली बैठण तै अच्छी तो 15-20 हजार भी चोखे हैं। भाई, मैं बड्डा हूँ, समझदार सूं, दुनिया देखी है। तमने जितनी शादियां ना देखी, उतनी मैंने दुनिया में बड़का ही बर्बादियां देखी है। 15-20 हजार रुपया तै शुरुआत करेगा यो, तो 15-20 हजार रुपया का होकर रह जाएगा। मैं न्यू चाहूँ यो छोरा सरकारी लाग गए, फौजी बने, अर भाई 70-80 हजार रुपये कमाओ महीने के, जब जाके घर आगे सरकता दिखेगा ना, तो आड़े कुआ हो जाएगा, आड़े धंस जावांगे, आड़े रह जावांगे, दरिद्रता में मरांगे। अरे बेटा, गाम में सब तन्ने न्यू कहेंगे, फौजी का भाई सै, हैं? शान सी ना बनेगी बेटा सारा कुणबे की। बताओ और के भाई, दे दे ले मन्ने 10 हजार रुपये, घणी नहीं को आया करते सैं। अर के सारे मांग लिए बेटा, 15-20 हजार रुपये तो तेरे धोरे ही बचेंगे, थोड़ा हाथ देख के खर्चा कर लियो इब के। ले अच्छा, 10 हजार रुपये थे। ठीक सै माँ, देख। जोर सा आया ससुर का ना। कोई बात ना, बालक सै। न्यू होया करे, प्राइवेट नौकरी करे सै ना, प्राइवेट नौकरी करणिये का हाथ इतना तंग होया रे, टाइम पे उसने छुट्टी दे ना अफसर उसका, पैसे है कदे वो काट ले हैं, अर तो मुश्किल तै घर खर्च चाले है, छोरा करे तो के करे, इसका भी बेचारे का बुरा ना मानो। ठीक सै, गुल्लू का काम चल जाएगा, बस भगवान सुन ले, जल्दी सी नौकरी मिल जाए मेरे को। सारे 16 दिन आ जाएंगे, मान ले धर दे अलमारी में पैसे, गुल्लू आओ तो उसने दे दिए। बता, कुण था वो छोरा? कुण बतावे? कुण बतावे तू? इस चीज तै डरूं थी मैं, और वो एक कांड कर दिया तन्ने, कर दिया ना, सही कहवा थी। ना माँ, माँ ना, माँ, ना, माँ, माँ, माँ। माँ, माँ करेगी। बता मुझे, बता कौन था वो? या तो माणस की तरह बता दे। छोड़े, छोड़े इसने। ना, तू न्यू बता, म्हारी इज्जत बिरान करेगी। के करण लाग रही हो? हमने ना बेरा इसने के लखण करे। चुप! भाई, जीता मार दूंगा। जिस बात का डर था ना, आज इसने वो एक काम के कर दिया ऐसा? छोरे छोड़ण आवा इसने, बाइक पर बिठा बिठा के न, घर का बाहर न, दसां ने देखिए या बाइक पर तो उतरती। अब बूझिए इस न्यू के कुण था वो छोरा, बूझिए एक बार। और मैं जाए इतना टूटी, तेरा लाड प्यार का फायदा ठा रही है या, समझ गया? माँ कहण लाग रही है, सही बात है, हैं? सही बात सै के? मैं झूठ बोलूं थी? तन्ने इस तै बूझी। अरे बेटा, मैं चाहूँ हूँ या नौकरी लाग गए या प्रैक्टिस भी करे, पर इस बात की डर के मार। माँ चुप, बस घणी होली। बेबे, के बात? मेरा प्यार में कौन सी कमी रह गई थी? मन्ने कौन से लाड ना लडाए तेरे, हैं? कौन सी ख्वाहिश पूरी ना करी तेरी? तेरे गेल ही खड़े रहा हूँ और तन्ने यो नतीजा दिया है मेरे लाड प्यारा का। भाई, तेरा गुस्सा जमा जायज है, पर मन्ने इसा कोई कदम ना ठाया जिससे तेरी नाड़ झुके या इज्जत कम हो। भानु आज मन्ने छोड़ण आया था, क्यों आज मेरी बस ना थी ना, आज तक इसी उसी जगह कदे मेरा साथ ना गया। और एक दूसरे ने पसंद करा हम, पर घर तै बाहर पैर ठाण की या भाजण की हमने कदे नहीं सोची। वो भी नौकरी की तैयारी करे है, नौकरी लागना चाहवे है, जिस फील्ड में मैं जाना चाहूँ उस फील्ड में जाना चाहवे है। पर भाई, हमने एक दूसरे तै यो वादा करा था, अक हम इसा कोई कदम ना ठावांगे, घरक्यां की इज्जत झुकेगी। जब नौकरी लाग जावांगे ना, तो एक घरक्यां तै ब्याह की बात करांगे ना, हम एक दूसरे ने भूल जावांगे। अच्छा, तन्ने उसके गेली वादे भी कर लिए, तू उससे प्यार भी करे, तू उसने पसंद भी करे, और मन्ने इनका का जो वादे करा के मेरी भाण लाग गई, अर या नाट्या कर दी सारी आण। के तेरी भाण कदे काला मुंह करवाओगी, तन्ने वाहे करी। सालू, तन्ने आज यो के कर दिया? अपनी तरफ से सोचने लग रहा है, मैंने काला मुंह करवा दिया। अच्छा? अगर किसी बालक का मन और सोच मिला है ना, इसका मतलब न्यू कोना भाई, वो गलत है। तो बेटा, जब मैंने छोड़ने की क्या दिक्कत थी, न्यू बता दे। माँ, मैं बात करने लग रहा हूँ ना, बीच में मत बोलो। अरे भाई, साची पूछे ने, जब मैं नौकरी लाग जाऊं, तो खुद देख लिए उस छोरे ने, उसका परिवार ने, अगर तन्ने ठीक नहीं लगेगा ने, मैं कदे उसका नाम भी नहीं लूंगी। ब्याह तो बहुत बड़ी चीज होगी। सालू, एक बात बता, जै नौकरी ना लागे तो थम न्यारे न्यारे, नौकरी लागे तो थम कट्ठे। अरे ना लागे तो मेरी इज्जत कड़े रह जाएगी। काल न्यू कहेंगे तेरी भाण उसके गेली हांडा थी। फिर? मैं किते ना हांडी भाई, सिर्फ मेरी पढ़ाई में, प्रैक्टिस में हेल्प करे, इससे फालतू कुछ भी कोना। मैं नेम धर दूंगी भाई। मन्ने बता, और तन्ने के, किस चीज की जरूरत थी? कड़े तन्ने उसकी जरूरत पड़ गई, उसकी हेल्प की किस जरूरत पड़ गई? तेरा भाई कमजोर पड़ गया था के किसी चीज में? भाई, बहुत सारी ऐसी चीज है, घरक्यां की भी अर बाहरक्यां की भी, जो मैं तेरे ते शेयर ना कर सकती, डरती। पर एक ऐसा दोस्त होया करे, जिसका हम सारी बता सका अपने दुख सुख। देख, तू प्रैक्टिस करवावे है, हालांकि तू मन्ने डांट देगा, मन्ने बेरा है, पर तू प्रैक्टिस करवावे है ना, उसकी गेले इज्जत ने भी साफ करा है। ना 10 आदमियां ती मुंह दिखाण जोगी कोना रवांगे, या लगा लगाई आड़े रह जाएगी। सारी जिंदगी की कमाई जो हमारी इज्जत है ना, वो जानती होने। अब ये तेरी मर्जी है भाई, हम तो कहो वो करा है। बेबे, तै के चाहवै, मन्नै नू बता दे बस, मैं तेरी खातर इन तै 24 घंटे लड़े जाऊं। मैं तो बस इतना चाहूँ भाई, मैं नौकरी लाग जाऊं। अच्छा, तू उसका घर परिवार देख लिए, अगर तन्नै ठीक लागे तो ठीक है, ना मैं उससे बोलना भी बंद कर दूंगी। ठीक सै बेबे, टेंशन ना ले तू। अर माँ, मेरे तै बताओगी, इस पै हाथ नहीं उठाओगी। के बात? इस्से कोख तै जन्म दे रखा होगा इसतै भी, हैं? इतनी भुंडी लागण लागी तन्नै या? मेरी जगह तू होंदा ना, अर तेरै छोरी होंदी, तो मेरी जाण में तू भी न्यू करै। भाण अर बेटी दोनों की इज्जत बराबर हो है। हाँ तो? भूलगी माँ, या मेरी भाण है, ठीक है? मतलब इतनी एक माँ अपनी बेटी नै डांटै है, दाब में राखै है, तो वो गलत करै है। तू सही है किते न किते, मैं गलत हूँ। दाब्या तै बालक बिगड़्या करै अर समझाया तै सुलझ्या करै। मारण का कोई हल कोनी होया करै किसी चीज का। जिस तरह, अरे जानवर नै भी कोनी मारै लोग, जिस तरह तू इसनै मारण लाग रही थी। तेरे साथ तो समझाई कोनी होगी यार। समझाई है। बेटा के छाती कै ला के समझाई है, पर कोई समझणा ए ना चाहता। हाँ, ठीक है, मैं गलत हूँ भाई। छाती कै तो लाइए कोन तन्नै, ना इसकी आंख्यां में पाणी आवै कोनी। इस छोरी का आंख्यां में पाणी सूखण नहीं दिया तुमने। ऐसी तो मेरै लुगाई आ रही है और इसी माँ तू आ रही है। के करण लाग रहे हो भाभी? बर्तन जचाऊं थी देख। बर्तन तो ठीक सै, ना तो तमने जूस बनाया मेरा, और शाम नै वो बादाम भे दिया करदे, ना वो बादाम भे तमने। के बात भाभी, भूल गए के? अक दिमाग किते घास चरण जा रहा है? के बात देवर, तेरी डाइट पूरी ना होती? तेरे काम करूँ, घर के काम करूँ, एक आधे काम तू खुद भी कर सकै है। हूँ काम का चिंगर रही है भाभी तू तो। एक काम की तो कही सै, रोज भी कराया करदी, ईब कर देगी तो क्या हो जाएगा? इसमें डाइट पूरी वाली के बात हुई? देवर, तू तो खामखा छो में आवै है। मेरा वो कहण का मतलब ना था, मैं तो न्यू कहूँ थी, अक मैं भी थक जाऊँ सारा काम कर करके नै, किमे तन्नै भी सोचनी चाहिए। सारी सोचूं हूँ भाभी मैं, और सारी समझूं भी हूँ। जो तम ये ताने मारण लाग रहे हो ना, अच्छी बात ना है। चाहो के हो तम, वा बता दियो, मेरे तै साफ साफ कह दिया करो ना, जो किमे कहणा हो। ताने क्यां के मारूं मैं? सही है भाभी, जितना भोला समझै ना उतना भोला सूं कोनी मैं, ठीक है? सारी बातां के तो उलाहने दे दे, इतना खावै सै, काम धंधा किमे करदा कोनी। ले अर कुलदीप नै बीच में लिया, बोल्या तेरा भाई करै। अरे यो भी तो थारे खातर करण लाग रहा हूँगा। तो मेरी बात सुन, जब सारी बात समझ गया ना, तो इन बातां पे ध्यान दे ले, ना तो तू समझ नहीं सकता मैं के कर लूंगी। ना के कर देगी भाभी? अर जे इतना जोर आवै ना, मैं तो अपना काम अपना आप कर लूंगा। हाँ तो कर लिया कर, सारी उम्र का ठेका मन्नै भी ना ठा रख्या। रहण दे भाभी, असल बात बताऊं, मैं लागदा क्यां तै कोनी। और जिस काम में पहले आए पड़ जाए, उस काम में कदे पूरे पाट्या करै के? क्या क्या गेर दिया हमने? हैं? रहण दे सब भाभी। क्या है, मैं तो तेरा साथ देण लाग रहे हाँ। तेरा भाई इतना कमा कमा के तेरी छाती फूकण लाग रहा है, और क्या चाहिए तन्नै? मन्नै तो लागै रोळा ए यो सै। कुलदीप मेरी एकेडमी की फीस भर दे सै, उसे बात का रोणा हो रहा है तेरे तो ऊपर। फिर मेरा आदमी है, उसनै दुख पाता मैं देख लूंगी। तो मेरा भी भाई सै, मेरा भी किमे लागै सै। तेरा आदमी तो पहले तो मेरा भाई सै। इसा ए भाई होंदा ना, तो कमा के उसके हाथ में धरे अठन्नी किमे। अरे कमा लूंगा, और जिस दिन कमाऊंगा ना भाभी, जब देखिए तू। रहण दे नै, कमावेगा तू, नालियां में थोबे मारता हांडेगा, और तो तेरे किमे बस की कोन्या। जब घर के ये कहेंगे तो बाहर लेगा मुंह तो पड़ेगा, बाहर के स्वाद लेवेंगे, घर के नै उम्मीद कोनी छोरे तै। स्वाद तुमने दे रखे हैं, सो तुम इसे स्वाद देणिये। अब ठीक सै भाभी, मेरै मुंह ना लाग्या कर, तन्नै किमे करणा हो ना वो कर लिया कर, मैं अपना आप कर लिया सुन मेरी बात, तेरे तै कितना ही प्यार तै बोल ले, तू कदे न्यू कोन सोचा मेरी बड़ी भाभी है, तन्नै हमेशा उल्टे जवाब देणे हैं पलट के नै। अच्छा, तू घणी न सुथरी बात करै भाभी, ये टोंट मारी जा तले। टोंट मारे हैं। और सही कही है, मेरी बात सुन, इस घर खातर मैं कितना धंधा फूकूं, कितना काम करूं, तन्नै आज न्यू सोची है मेरे भाभी कितना काम करै है, अपना काम मैं खुद भी कर लूं, पर ना, तन्नै तो न्यू सोची है नौकरानी है, अपने आप करेगी सारा काम। जो फितूर तेरे दिमाग में बड़ रहा है ना भाभी, इसा किमे ना है। और के काम सै, चार काम सै, उसमें दादी हाथ बटवा दे, बाहर भीतर का बाबू करै, और प्रैक्टिस पै तै आया पाछै मैं भी करवा दूं थोड़ा बहुत, तो फिर रह के गया? मन्नै बेरा कितना काम करवाओ थम, मेरी छाती भर राखी थमने। और टोंट, टोंट तो तू मारण लाग रहा मेरे ऊपर, ठीक है? सब नै बेरा भाभी कौन किसा है, ठीक है? टेम आण दे, तन्नै भी दिखा दूंगा कामयाब हो के ना, तेरा भी मुंह बंद कर दूंगा तावली। आ लिया टाइम थारा तो। मेरा ना की सास है। सारा तो काम करण लाग रही हूँ आगा आगा, फिर भी न्यू कहण लाग रहा, थमने म्हारे खातर कर के दिया। अरे तन्ने के कर दिया? हम तो कमा कमा के तेरा भोभा भरण लाग रहे हाँ। माए, देखे कितना गोबर पाथ दिया। सच में थक गई मैं, और मेरी प्रैक्टिस का भी टाइम हो रहा है, इब चली जाऊँ ना मैं। यो बासण दिखे है, सिर में मार के, और सिर के भी दो कर दूंगी और बासण के भी दो कर दूंगी। चुप चपाली होके सारा गोबर पाथ दे अर वो गोसे उथल दे, फेर मेरे भामें कित्ते चली जाइए। अर जागी कड़े, वो तेरा टेम लिकड़ जाएगा वो प्रैक्टिस आला। अर दूसरी बात या, ऐसी हरा दूंगी, ऐसी हरा दूंगी, कई दिन तो तेरे तै ऊँ ना उठ्या जा। तो माँ के अच्छी बात है, न्यू बता दे, तड़के नौकरी लागूंगी, थारे खातर कर रही हूँगी सब किमे, मैं पड़ोसियां ने देख आऊंगी। हमने नौकरी की जरूरत कोई नहीं है, मैं तो बेरा के चाहूँ, तू आड़े तै ना लिकड़ ले। कड़े चली जा? ब्याह करवा और छुट्टी कर, अपनी भी और म्हारी भी। ताके यो नरक तो मन्ने आड़े देखण ने मिले और यो ही आगे मिले। न्यू चाहवे के? किसी माँ है तू, ठा के तो नहीं लाई थी मन्ने। जिसे है ना घर में तू पूर पाड़ रही है ना, इसे तू आगे पाड़ेगी। मन्ने ना लगता आगे जाके अगले का बसावेगी। सारा तो तेरा काम करूं, तेरे ताने सुनूं, तो सासू भी ना मारे जिसी मार तू मारे है, और भाई आगे इतनी शरीफ बन जाए। जिस दिन तेरी हकीकत बेरा पाटेगी ना माँ, डरूं मैं उस दिन तै, ना घर तै बाहर फेंक देगा वो। जो ढंग की बेटी हो ना, तो लाड मैं भी कर सकूँ। मन्ने तो बहुत घणी आवा करणी, पर के करूँ, ढंग की लिकड़ी तो कोन्या तू। क्यों? तन्ने तो नाक कटाण का ठेका ले लिया ना। अक इतने मेरे माँ की, बाप की, भाई की नाक ना कट लेगी, इतने मन्ने सबर शांति कोन्या आवे, है ना? रहण दे माँ, बात ना बनावे, या झूठी ममता ना दिखावे। गुल्लू का तन्ने ए बेरा पाटा है, तू मेरे खातर शुरू दिन तै इसी थी, जिसा तू करे है ना, सौतेली माँ भी ना करे, वा भी डरती होगी ये चीज करण तै। अर असल में तेरी गलती कोन्या, जब तै उस भाभी ने अपने घर में पैर टेक्या है ना, तू इसी हो रही है, वा नचावे है और उसके हिसाब तै तू नाचे है। यो तेरा बहम है, और बहम की दवाई हकीम धोरे भी कोन्या होती, ठीक सै ना? ठीक सै। अरे छोरी तो वा हो है जो अपनी माँ का कह्या मान के और घर का सारा काम सीख के और इज्जत आबरू की गेल्यां बिना बाप की बेटी जब अपनी ससुराल में चली जा ना, माँ ने इतनी शांति मिले है जिसकी कोई हद नहीं, जो तू कर नहीं सकती। एक बात बताऊं माँ, जब कहण पे आगी ना, अगर माँ अच्छी हो ना घर में, बेटी का दुख सुख एक दोस्त की ढाल पूछती हो, उसने गल के लगाती हो, तो बाहर वा है ना प्रेम भावना ढूंढा करे। अरे तेरा दुख सहे कोन्या, तेरे ऊपर मेरे मन ने पूछ, दुख कोन्या मन्ने। चुप! अलख में डंडा दे दूंगी, बोलण तै भी जाएगी, समझ गई? कड़े ऊंची आवाज में बोल रहा बिटोड़िया वहां का है। वो कुत्ता है ना वो, वो तन्ने सर पर धर रहा है। जब तू हो मेरे अंडर में, माणस बना के छोड़ूं तन्ने। और रही बात तानिया की, इज्जतदार घरां की है। दिखा है वो तो आंधे पाड़ तवाड़े करवा दी। चुप! इज्जत की बात करे है वो, वो भी न्यू डरे है अक मेरी ननद कदे काला मुंह करवा जा ना। वा न्यू डरे है, कदे ननद कामयाब हो जा, उसने कोई ना पूछे। तेरी कामयाबी तै उसने के मिलेगा बाणे? उसने मिलेगा। हैं? जो तू म्हारा थेड़ा करके है। जो तू इशारा पर नाचे ना, न्यू नाचना बंद कर देगी तू। मेरे गेला जुबान लड़ावे के? कुछ ना कहती। मतलब मार मुर भूल जा, तू तगा जेते भूल जा, बेशर्मा इतनी है तू। तेरा मार की भी कोने तू भी भाई आगे इसी शरीफ बन जा, उसके जांदे भूल जा। जा मोड़ी तो तेरी वाली दोस्त ना दिखाओ मन्ने, समझ गई? सारा गोबर थाप दे और सारे गोसे उथल दे, इतने आड़े बैठी। मैं भी आज फळी नहीं फोड़ूं और सारा घर का काम करवाऊंगी जाके ना। और इस मामले में आण दे तेरे भाई ने, ले उसने भी चार बात सुनाऊं। कड़े तू चक्करां में है। मेरी प्रैक्टिस का नाश करके दिखाता, हमने सुकून मिल जाता। देखो मौसा जी, मन्ने तो उसे दिन पूछताछ शुरू कर दी थी छोरे की, जिस दिन मेरी भाण ने बताई थी कि मन्ने वो छोरा पसंद सै। अर जो मेरी भाण ने पसंद सै, वो मन्ने पसंद सै। छोरे में बीड़ी ती का ऐब कोनी। अर फेर फौज की तैयारी करण लाग रहा, अर गेली मेरी भाण भी फौज की तैयारी करण लाग रही, दोनों लाग जाएंगे, जिब इनके फेरे करवा देंगे, अर इब रिश्ता करवा दें। ठीक सै बेटा, तम बालक सो, तम मालिक सो, जुकर तम कहोगे, न्यू कर लेंगे। अर हमने तो जिसा बालक चाहिए था, हमने म्हारी बेटी उसी मिल गई। ओ संदीप, मैं तो न्यू कहूँ थी बेटा, अक दोनों जने लाग जाए ना, फेर यो रसमुन्ना सा कर द्यां। क्यों न्यू कहा करें बड्डे स्याणे, एक लंबा रिश्ता नहीं चलाना चाहिए। अर के बेरा भाई कद का ब्योंत बनेगा लागण का, न, मतलब कह रही हूँ मैं तो। माँ, तू क्यों टेंशन ले रही है? दोनों बालक लागे भी गए। अर सही है, जै एक दूसरे ने जै पसंद ए करें सै, तो अपन टेंशन लेण की जरूरत के सै? हाँ बेटा, ठीक कहे तू। ले आए तमन्ना, बेटा ये साड़ी दे, गोदी में धर दे। सही कहो, सवाई का टाइम हो रहा है अर अपना करो जो रस्म ना करना है। अर ले बेटी, मांग मूंग भर दे। अर बार फेर खातर पैसे दे भाई। हाँ, ले माँ। ले बेटी। ले। माँ, बटेऊ तै दे दियो। ले बेटा, ले बेटी। देखो मौसा जी, मेरे पर देण लेण ना किम्मे नहीं है, म्हारे पर जिसी मान होगी ना, उसी मान करांगे। इसी बात करो हो बेटा, दे ते किसे के भंडार खाली होते ना, लिए ते किसे के भरते ना। ये तो एक रस्म होया करे, उन चीजां तै कोई फर्क ना पड़ता। असली दौलत तो बालकां की होया करे। अर हम भली चाली सां थारी। या तो थारा बड़प्पन है मौसा जी, अर इसा ए घर बार चाहिए था मन्ने मेरी बेबे खातर। ठीक सै बेटा, उठ ले। सुणै के, किमे खाण पीण की तैयारी कर ले, अड़ै खड़ी बाट देखण लाग री। चल। के बात है? उस दिन तो बहुत बड़ी बड़ी बात मारै था, मैं न्यू कर दूंगा, वो कर दूंगा, इब के होया? तो फिर अपने हाथां तै मर्डर कर दूं के उसका? जेल में चाक्की पीसी जाऊंगा फिर। जेल में चाक्की पीसण की नौबत ही ना आवे, ठीक है? पाणी सिर के ऊपर तै जा लियो, किमे दिमाग तै काम लेगा कि नहीं लेगा? दिमाग तै काम लेऊं हूँ, पर के अपनी इसी तीसी कराऊं जब कोई प्लान ए काम ना करे। तेरे प्लान ने आज तक कुछ काम ना करया है, हमेशा घाटा ही खाया है। इब मन्ने देखिए, मैं के करूंगी। अच्छा, मैं इतने दिन तै नुए पागल हो रहा हूँ, अर मेरे तै जब किमे ना होया तो तू के इसा न्यारा कर देगी? अच्छा, तू सोचता जा, इसा काम करूंगी, कुत्ते खां ना खीर, अगला याद कर करके भी रोवेगा। ठीक, उठण जोगा भी ना छोड़ूं उसने मैं। अरे डट जा, इब एक प्लान और मेरा बाकी है। तेरे प्लान ने ठा के फूक दे, मन्ने उत तै किम्मे लेणा देणा कोन्या। नीचे आवाज में बात कर। कितने बाजू कितने सिर, गिन ले ऐ दुश्मन ध्यान से, हारेगा वो हर बाजी अगर खेले हम जी जान से। ये तेरे प्रवचन पूरे होंगे ना, इतने अपने गुदड़े लद लेंगे। किम्मे कोन्या लदा, इब तो मेरा खेल शुरू होया, तू देखदी जा मैं के करूं के ना। मन्ने कोन्या रह रहा तेरे पर भरोसा ही। हाँ? ठीक है के? हाँ, मन्ने तेरे पर भरोसा ना रह रहा। आज रिश्ता होण पर नौबत आ गई, तड़कै ब्याह भी होवेगा, सब प्रॉपर्टी भी गई अपने हाथ तै, कदर भी गई, इज्जत भी गई, सब कुछ गया, सब कुछ खत्म हो गया, नू समझ ले इब। किते किम्मे कोन्या गया है, अर जो मैं ईब करूंगा ना, वो तू देखदी जाइए। मौका फायदा उठाणा, दुश्मन का नामो निशान मिटाणा। कुलदीप नाम है मेरा, याद राखिए तू। ठीक सै स्याणा, मैं तो न्यू कहूँ, जो करना ना आजकल में कर ले, अर नू ना भूलिए, आपां पराए हां, वे सगे हैं। Don't worry, चिंता ना करै, आज शांति का और इंतजार कर तू। ठीक है, मैं तो हमेशा इंतजार करया है। अरे कर दिया मन्ने मेरे दोस्त कन फोन, अर वो तन्ने बेरा है, कच्ची गोलियां खिलाड़ ना है। तो इब की बार तेरा प्लान कामयाब नहीं होया ना, तो आगे मैं जाणू ते मेरा काम जाणे। टांग अड़ा दी ना बीच में, फिर तो अपना हिसाब लगा लिए। टांग तो जिब अड़ाऊंगा जिब मौका मिलेगा, 100 नहीं, 101% काम तय है। ठीक सै। हाँ भाई, इन बातां टाइम कोड पर मत काट गया था तू। माँ, डाट ले ना बाबू ने, देखिए नू करी जा मेरे गेली। अरे आए भाभी, वो दूध ले आओ थी तू, दूध हो गया, क्या हो गया? और तू मेरी वो लोअर टी शर्ट कड़े धरी, वो बता दे ना, और जूते कड़े धरे, प्रैक्टिस पर भी जाना सै मन्ने। आजा, आजा, परे नै हो, भाई ने बैठा। अलमारी में धरे सैं, दे दूंगी। ग्राउंड में जाओगा? हाँ, ग्राउंड ले भाभी, साइड से पकड़ा दूध ने। के बता, वार पर वार करवाई जा भाभी भी। डट जा भाई, छोड़ दे। इस दूध पे तेरा हक नहीं सै, इस दूध पे मेरे बेटे कुलदीप का हक सै। ना, ना, चाचा, किसी बात करो, यो प्रैक्टिस करन जाओगा। बेटा। मन्ने दे ना बाबू, तू कुलदीप भाई के करा, कुलदीप भाई फिर और पिला, मन्ने वार हो सदा। डट जा, वार हो। घणा है दूध सै, सब देखा है ना। तन्ने न्यू बेरा आज के दिन तू स्टेज के ऊपर है, कामयाबी की सीढ़ी तन्ने थ्याई है। क्यों थ्याई है? सिर्फ और सिर्फ मेरे बेटे कुलदीप के कारण है। तन्ने याद सै वो दिन जिस दिन एकेडमी फीस भरनी थी और मेरे घर पैसे नहीं थे, जै तू एकेडमी फीस ना भरे तो क्यूकर फार्म भरे, क्यूकर पर्चा दे, क्यूकर पास हो, नौकरी क्यूकर लागे? याद सै, कुलदीप भाई भी बतेरा सहारा ला। तो बेटा, एकेडमी की सारी फीस तो कुलदीप ही भरे। हाँ, आज इस खुशी में मेरे बेटे यो दूध का गिलास तू पियोगा। ए ना बेटी, डट जा, मन्ने मेरी खातर सारे बराबर सै, मेरी खातर तो मेरा बेटा यो भी। पी लेण दे भाभी, तू और ला दे। पी ले, अरे पी ले, पी ले। ना, मैं कोन पी ले, पी ले, पी, पी। मैं क्या ला? जहर सै। तमन्ना। माँ, डटिए। तू बताओगी बेटी, जब बेरा पटेगा मन्ने इसमें जहर सै। मन्ने बेरा सै इसमें के है। अर तू यो जहर का दूध मेरे बेटे ने प्या कर इसने जीता मारणा चाहवै सै, क्यों? इस घर में तू कोना रहती, इस घर का यो सदस्य कोना है? क्या करां मैं? मजबूर हो रहे थे। के मजबूरी थी इसी जो मेरे बेटे ने मारणा चाहवै है तू? और आगे गया, थारी वजह तै म्हारा बाप मरया। इसकी किमे गलती कोनी चाचा, मन्ने कही थी इसतै। अर सुण, यो सब करण का कारण यो था कि थमने मेरे बाप की जान ली, हम नीचे दिखाए, म्हारी जमीन जायदाद सब कुछ हड़प्या। वाह भाई वाह, इतना जहर भरया था के म्हारे प्रति थारे मन में। तेरा बाप थारा बाप होण तै पहले मेरा बड्डा भाई था। अर दारू इतनी पी बगाई उसने, उसने अपना सारा हिस्सा जो उसके बांटे का था, दारू में बेच दिया। वो तो मेरा एहसान मानना चाहिए तमने, जो थारी आज ती मन्ने परवरिश करी, अपने घर में थारे ती जगह दी, थारी खातर के ना करया, और उसके बदले आज तमने मेरे ती यो सिला दिया कि मैं मेरे भाई का तमने कातल ठहरा दिया। हाँ, हमने या ए गलती कर दी, अक थारे ती सरना दे दिया अर पाल पोस के ब्याह दिया, थ्या दिया अर उरे राख लिया। अर शुरू दिन तो तमने पहचान ज्या म्हारने, तो धक्के मार के काढ देंदे। पर न्यू सोची गई, कोई ना, बिना माँ बाप के बाळक सैं, आड़े पल जांगे, अर माँ बाप का प्यार देवांगे, अर तमने उसका बदला यो सिला दिया। आज मेरे घर का उठमटीला करण चाल पड़े, मेरा ही दीवा बुझाण चाल पड़े तम। अरे अभागण तो मैं सूं, मन्ने मेरी आंख्यां के आगे मेरा आदमी जांदा देख्या, मेरी बहू अर बेटा जांदे देखे, अर आज मेरा एक पोता सै, तम इसकी भी बलि ल्यो थे। अरे कुछ तो सोच लिया होंदा। तेरा बाप जिसकी मौत का इतना दुख मान रहा है तू, वो मारा कोना किसे ने, कर्जे के नीचे दब के उसने आत्महत्या करी थी। आगी बात समझ में? और मन्ने तो उसका इतना कर्जा तारा है जिसकी कोई हद नहीं। ना तो उस दिन तो पहले फांसी खा चुका होता वो, लेकिन मन्ने डंग डंग उसका साथ दिया। मेरे बाप ने, थारे दादा ने दोनों बराबर हिस्से करे थे। मन्ने अपना हिस्सा किमे न किमे बधाया, मेहनत करके, तेरे बाप ने अपना हिस्सा पी के जुए में सब किमे उड़ा दिया। इसमें मेरी गलती है? मेरी गलती है, मन्ने तम पाल पोस के अपने घर में राख लिए? तो म्हारी क्या गलती इसमें, जो थारी जमीन जायदाद बढ़ गई और म्हारे कन आज किम्मे भी कोनी? कुछ कोनी ना, थारे धोरे कुछ होना भी नहीं चाहिए। एक काम करो, आड़े तै दोनों जने लेकर जाओ, मन्ने इस घर में तम दोनों में तै कोई सा दिखना नहीं चाहिए। जा। अरे, मन्ने नहीं बेरा, देख लो अपना कित राह गोंडा। लेकिन मांग तो डस जाएगी सारे कुणबा ने। देख ले माँ। सत्यानाशन। इस छोरे की आंख देखी, इब भी म्हारा भला मानण की बजाय इब भी म्हारी बुराई करण लाग रहा सै, इब भी अपनी गलती नहीं मानी। यो तड़के ना तड़के कोई ना कोई और नुकसान करे। अर इनके मन में बड़ा नुकसान और के और बेटा? माँ, जिसके मन में बुराई आ ले ना, माणस मारण की सोच ले, उस माणस ने माफ करे का फायदा नहीं है, क्योंकि उसके दिल में तो यो गंदा विचार कदे जागा नहीं। ये आज नहीं तो तड़के फेर हरकत कराए। भगवान तेरा लाख लाख शुक्रिया, आज मेरा बेटा बचा लिया, ना किते की ना रहंदी मैं तो। सालू, माँ, सुणै के? कड़ै गए सारे? क्या हो गया? एक काम कर, किमे मीठा सा बणा ले, किमे हलवा, जो भी बणा जा थारे पै। के हुआ? बणा जा माँ। के हो गया? तेरी बेटी का लिस्ट में नाम आ गया, फौज में लाग गई। अच्छा। हाँ। सवेरे का उड़ै जा रहा था के तू? और मैं तो बाट देखूं था, कोई लिस्ट में नाम आवै और कोई मैं घर ने जाके बताऊं सारयां तै। बढ़िया हो गया भाई, ये तो घणी खुशखबरी सुणा दिया। मेरी बेबे का सपना पूरा हो गया, और मेरी बेबे तै भी फालतू मेरा सपना पूरा हो गया आज। राम राम साहब। और साहब, साहब, लिस्ट में नाम आ गया सालू का। हाँ, वो सुण लिया वो तो मन्ने। चलो, बढ़िया है, कितनी खुशी की बात सै आज। हाँ, खुशी की बात। थम भी लाग गए और सालू का भी लिस्ट में नाम आ गया, मौज होगी। अच्छा, मैं तो एक काम आया था। हाँ, बोल लो। बोलना तो नू है जी, नौकरी तो हम लाग गए, तो मैं नू चाहूँ, मैं ब्याह आज ए कर ल्यूँ। वो हम न्यू कह थे जी, किमे इसा मौका तो दो किमे ल्याणा, ले जाणा, किमे ना करया है, न्यू एट ए टाइम थोड़ी ना होया करे, थोड़ा हट टेम देणा ही पड़ेगा। तो फिर क्या हो गया माँ? सही कहा बटेऊ, भाई कर लेण दे ब्याह, नौकरी भी तो लाग गए, बस करो तैयारी। संदीप, ये फिर भी बड्डे हैं, इनकी मान ल्यां। हाँ, थारे हिसाब तै कितना टाइम चाहिए माँ? 2-2.5 साल तो चाहिए। हाँ, 2-2.5 साल तो। न्यू है, नौकरी लाग गई है किमे थोड़ा बहुत भाई आड़ै। मैं बता दूं, थारी जीभ थोड़ी लड़खड़ावै ना, न्यू 2-2.5 साल आड़ै रह जाएगी, इसकी तनख्वाह नै तम घसूट ल्योगे, जब्त कर ल्योगे। इसने इतना कर्जा में गेर दोगे, अक सारी उम्र इस पर वो कर्जा ए कर्जा कोनी पाटै। नुए बात सै नी माँ? मतलब, मैं समझा कोनी, के कहण लाग रहे हो तुम? भाई। माँ। के बताई थी संदीप मन्नै? इतना समझदार तो तू भी सै। इनका मुंह देख के ना बेरा पाट गया होगा तन्नै, अक ये के चाह रही है, के ना चाह रही है। और माँ, एक बात पूछूं, न्यू ना सोचिए अक मैं तेरे पै ताना मारूं। तू काल तक तो न्यू कह्या करती, अक मैं तो तन्नै चट मंगणी पट ब्याह करके ना तो मेरी इज्जत खराब कर देगी, भेजणा चाहूं। आज 2 साल क्यूकर राख लेगी तू? ये तो लागणा ए ना देणा चाहवैं थे। हाँ? हाँ। हाँ भाई, अर मैं तन्नै बार बार कह्या करती ना, बांदर ड्रेस पाड़ गया, किताब ठा ले गया, न्यू हो गया। मेरी ड्रेस जलाया करती माँ, मेरी बुक जलाया करती भाभी। सारे दिन मन्नै काम के लाई रखा करती ताकि मैं एक्सरसाइज करण ना जा पाऊँ, वो टाइम मन्नै ना मिले। पढ़ती, रात में 11-11 बजे तक बर्तन धोण के काम दिया करती तेरी बहू। जब हम कट्ठे प्रैक्टिस करया करदे ना, या सारी बात बताया करदी मेरे तै, अक मेरी माँ नू करै सै, मेरी भाभी नू करै सै। मैं कहा, तू तेरे भाई तै बतांदी क्यों ना? बेरा के कह्या करदी संदीप ये? ये नू कह्या करदी, तेरा भाई मां छो इतना सै, जै उसनै बेरा पट गया ना, अर जै तन्नै उसतै ये बात बताई, के तो वो तेरा ब्याह किते इसी जगह पै कर देगा, तेरे सारे सपने चकनाचूर हो जाएंगे, अर के तन्नै जीता मारेगा। इस छोरी की कोई गलती कोनी। मैं उस दिन इसनै डांटण लाग रहा था ना कि तन्नै मेरी नाक कटवा दी, फलाणा ढिमकाणा, इसकी कोई गलती कोनी। या ठीक रोवै है, दूसरे के आगे जाके इसनै भी सहारे की जरूरत है, क्योंकि सहारा थम बणे कोनी। अरे माँ, थू है तेरे बरगी माँ पे, मैं तो माँ कहंदी हाण भी जीभ कतरा हो मेरी, कि तू माँ है मेरी। अरे तेरी जैसी लुगाई दुश्मन के भी नहीं आणी चाहिए। अरे डायण सै तू तो डायण। अरे ननद भावज का रिश्ते का तन्नै बेरा के? अरे सबसे अच्छे दोस्त ये हो हैं ननद और भावज, अर तू इसकी बात ना समझ सकी, हैं? अर आज नौकरी लाग गई तो राजी हो गए, 2-2.5 साल मांग लिए थमनै, अक इसकी तनख्वाह नै चाट ल्योगे बढ़िया ढाल। क्यों? मेरे गोड्डे गार सैं, मेरे हाथ कट रहे हैं, मैं अपाहिज हूँ, मैं कमा के कोनी खुआंदा थमनै? एक बात बताऊं माँ, जो तू इसनै ना लागण देणा चाहवै थी ना, इसका सिर्फ एक ए सपना था। हमनै सिर्फ यो वादा ना करया था अक कट्ठे नौकरी लागांगे, जिद्दे ब्याह करांगे। इसका यो भी वादा था अक मेरी जो तनख्वाह होगी वो मैं मेरे घर नै पहुंचाऊंगी, क्योंकि मेरा भाई कमावै है, म्हारे घर का एकलौता सहारा वो है। मैं मेरे भाई का सहारा लगाणा चाहूँ हूँ। वो दिन रात मेहनत करै है, अरे छोटी बड्डी जिसी भी उसनै नौकरी मिल जा वो वा करै है। अर तमनै के करया? भाई, इन सब में मन्नै बेरा है, तेरी कोई गलती ना है। तन्नै मेरे खातर बहुत मेहनत करी है, बहुत पैसा बर्बाद करया है, पर साची पूछै नै, मेरी नजरां में तेरी तो वा इज्जत है, पर ना चाहते हुए भी बेरा ना क्यों इस लुगाई नै माँ कहण में भी शर्म आवै मन्नै, अर ना मैं चाहती एक दिन भी इसकै धोरै रहणा। क्यां खातर इसतै माँ कहणी है? इस तरह आली लुगाई तै तो डायण कहो ना तो भी नाम छोटा है, डायण भी इसकै आगे छोटी पड़ जा, इसी लुगाई है या। और रहो इस घर में, मैं मेरी भाण का आज ए ब्याह करूंगा, पर बोहड़ के मैं भी ना हूँ। तेरी बेटी भी गई और तेरा बेटा भी गया आज तै। मर गया मैं तेरी खातर और तेरी खातर भी। हटा दे ये बिंदी और मिटो दे ये सिंदूर नै, क्यों ना रहा मैं तेरा। संदीप, बात सुन। सुनो तो। संदीप। माँ। तानिया, किते ना किते गलती अपणी है बेटी। आपां नै घणा सोच लिया, अक छोरी बाहर जागी, दुनिया की तरियां लेके भाज जा ना, कदे कोई इज्जत खराब कर दे ना। हमनै कोई कसर कोनी छोड़ी उसकी गेल्या हाथ लाण में। और आज जो सजा वो दे के गए हैं ना, म्हारे खातर बहुत छोटी है। हमनै तो मार भी दे ना, तो भी वो घाटा कोनी भरै। ठीक है माँ, तू। मन्नै खुद अपणी बेटी तै कदे लाड ना करे, अर बेटे तै हमेशा डरती रही। जब बेटी नै माँ के सहारे की जरूरत हो ना, मन्नै हमेशा उस तै मुखड़ा मोड़े राखी। पर आज मेरी बेटी कामयाब होगी और सुथरी तरियां अपणे घरां चली गई, मेरे खातर वो ही बहुत। पर मेरा बेटा भी चला गया ना, बस यो दुख सै।